नमस्कार। जन सरोकार मंच द्वारा लगातार प्रसारित की जा रही श्रृंखलाओं में हम विशिष्ट जनों से भेंट कर उनकी रचनात्मकता को, उनके रचना धर्म को, उनकी रचनाओं के साथ आपके बीच लाते हैं और श्रोताओं का जो स्नेह मिल रहा है, एक अपनापन मिल रहा है, उसके लिए हम सदा आभारी रहेंगे। तो आज आप मिलेंगे राजस्थान बीकानेर से हमारे बीच जो कवयित्री हैं। खास बात यह है कि वो राजस्थानी में भी बहुत अच्छा लिखती हैं और विशेष रूप से अपनी पहचान रखती हैं मायड़ ढूंढाड़ी से। तो जो भाषा पर अपनी कोई पकड़ रखता है और उसमें रचनात्मक काम करता है, तो विशिष्ट जन तो हो ही जाता है। तो आज मोनिका जी हैं अपनी रचनाओं के साथ हमारे बीच में, हमारे साथ। तो मोनिका जी, आपका आभार, आप मंच पे आई और उम्मीद करता हूँ ऐसा ही स्नेह, अपनापन आपसे मिलता रहेगा। और आज हम सुनेंगे आपको राजस्थानी भाषा की आपकी विशिष्ट रचनाओं के साथ। आदरणीय मोनिका जी, नमस्कार। जय राजस्थान, जय राजस्थानी। हमारो बहुत सौभाग्य है कि जन सरोकार मंच रे माध्यम सूं मैं आपरी मायड़ भाषा राजस्थानी में आपरी बात कहवण री अठे थोड़ी सी आफळ करूँला, थोड़ी सी कोशिश करूँला। मैं एक बात कहणी चाहूँ कि राजस्थानी ने अगर आपां काळजे सूं सुणां, मन सूं सुणां, तो बा लोगां ने समझ आवे, क्योंकि इतनी मुश्किल, इतनी दूर नहीं है हिंदी सूं। बा दोनों बहना है, भाषावां बियां भी सगळी आपसरी में बहना, एक भाषा दूजी भाषा में, एक भाषा रा शब्द दूजी भाषा रा शब्दां में सफर करे। तो अगर आप थोड़ो सो मन लगा सुणोला, तो म्हारी राजस्थानी आप लोगां ने समझ आवेला। और मैं बहुत धन्यवाद करूं जन सरोकार मंच, अशोक जी सक्सेना जी का, वरिष्ठ पत्रकार है, साहित्यकार है, जकां रो आशीर्वाद और स्नेह हमेशा नुई कूंपळ पर बण्यो रह्यो है। और आप इण मंच रे माध्यम सूं इतना लोगां ने सामी लेर आया हो कि जिको माँ सरस्वती रो जिको भंडार है साहित्य रो, बीं में आप लगोलग पूर्ति कर रह्या हो। आपरे इण प्रयास ने मैं लखदाद दूं, घणा न घणा रंग। और मैं सीधी बात करूं कविता री, और मने मान देवण सारू जन सरोकार मंच रो, खासतौर सूं सक्सेना जी रो घणे मान आभार। और आप सगळा ताई जिका भी लोग इण वर्चुअल मंच सूं जुड़्या हो, म्हारी बात, म्हारी कविता आप ताई पुगेला। खासतौर सूं मैं आ बात कहणी चाहूं, अठे रेखांकित करणी चाहूं कि राजस्थानी कविता में एक पक्ष है जिका पर हमेशा ओ लागो कि स्त्रियां जिकी है आपरो रोणो लिखे, है नी, पिवजी, मारूजी, प्रेम, इण सूं आगे नी बढ़े। तो मैं कोशिश करी है कि मैं जिको लिख्यो है, जिको मैं देखूं, समझूं, उणने अपणे शब्दां रे माध्यम सूं आपरे सामी राखूं। तो अगर दाय आवे तो आप कमेंट बॉक्स में भी जरूर टिप्पणी कर्या तो मने भी हौसलो मिलसी। अगर कमी है तो बीं रे मांयने सुधार भी करूँला। तो इजाजत लेऊं। म्हारी पहली रचना है रीसाणो चांद। टेबल माथे बैठ्यो छेड़तो कलम पूछ बैठ्यो। टेबल माथे बैठ्यो चांद छेड़तो कलम पूछ बैठ्यो, कद लिखस्यो थे म्हारा गीत? कद लिखस्यो थे म्हारा गीत? चांदणी रो संगीत, मौन रा छंद अर पेमलिया बंद। कद लिखस्यो थे म्हारा गीत? चांदणी रो संगीत, मौन रा छंद, पेमलिया बंद। म्हारी कविता में आवण सारू थाने बळणो पड़सी। म्हारी कविता में आवण सारू थाने बळणो पड़सी, तपणो सुलगणो पड़सी। काई थे हुई सकोला लाल, काई थे हुई सकोला लाल, सुलझाय सकोला भूख रा सवाल? म्हारी कलम फगत साच रो रूमान रचे है। म्हारी कलम फगत साच रो रूमान रचे है, अर इणी सारू लोगां रे चुभे है। तद स्यूं रूस्योड़ो चांद, तद स्यूं रूस्योड़ो चांद, पसर्यो पड़्यो है टेबल पर कलम रे पसवाड़े। तद स्यूं रूस्योड़ो चांद पसर्यो पड़्यो है टेबल पर कलम रे पसवाड़े। और इणीज भाव भोम री एक और रचना आपरे सामी मैं राखणी चाहूं। उम्मीद री कविता है आ, आखर बीज। छिड़कूं आठूं पौर भाव विचारां रा बीज चेतना री जमी माथे। छिड़कूं आठूं पौर भाव विचारां रा बीज चेतना री जमी माथे। आज नी तो काल, काल नी तो परसूं, कदे तो पांगरसी, आज नहीं तो काल, काल नहीं तो परसूं, कदे तो पांगरसी। म्हारी धुन पड़तल धरती सूं प्रगटसी, कदे तो कोई कूंपळ। पड़तल धरती सूं प्रगटसी, कदे तो कोई कूंपळ। खिलसी इण बिरवे, कदे तो शब्दां रा फूल। फूट र खिंडसी किणी डोढे ए अड़क बीज। फूट र खिंडसी किणी डोढे ए अड़क बीज, और होयसी कविता सूं लड़ालूम फळियां। जे नी तिड़की कूंपळ, जे नी खिल्या गुलाब, जे नी तिड़की कूंपळ, जे नी खिल्या गुलाब, और नी मुळक्या आं फळियां में दाणा, तो ही ए बीज माटी में रळ बण जावेला खाद। तो ही ए बीज माटी में रळ बण जावेला खाद, और करसी उजाड़ जमी री नुवी पोख, नुवे भाव विचारां री बुवाई सारू, नुवे भाव विचारां री बुवाई सारू। छिड़कूं आखर बीज भविष्य री फसल री आंख्या, छिड़कूं आखर बीज भविष्य री फसल री आंख्या। और इणी ज एक कड़वो सच, एक खुरदरी रचना और आपरे सामी राखूं। एक चित्र है, गांव में लोग देख्यो होसी कि लुगायां या आदमी है जिका बस स्टैंड पर है, गांव में घूमे और छोटी सी फूंकणी सूं दांत कान रा कीड़ा निकाले। तो उणने ध्यान में राख्यां म्हारी रचना आप ताई पुगेला। शीर्षक है भरी पूरी सांवली लुगाई। हाईवे रे बस स्टैंड घूम रही है एक भरी पूरी सांवली लुगाई। हाईवे रे बस स्टैंड माथे घूम रही है एक भरी पूरी सांवली लुगाई। लहंगे रे घेर रे साथे साथे घूमती रहवे अणगिणत निजरां। देह रो भूगोल नापती मुरदल बस स्टैंड री सगळी रौनक गाड्यां, बसां, असवारियां सूं नी है। मुरदल बस स्टैंड री सगळी रौनक गाड्यां, बसां, असवारियां सूं नी है। ओ मेळो बिसाई खावता, नहावता, धोवता, जीमता ड्राइवरां और उण सांवली काया सूं है। ओ मेळो नहावता, धोवता, जीमता, खावता ड्राइवरां और उण सांवली काया सूं है। बा जाणे आ बात, बा जाणे है आ बात, घूमती फिरती करती हंसी ठटो रामा श्यामा, पण नी मांगे भीख, पण नी मांगे भीख। काढ़ देवे देसी नुस्खे सूं कान दांत रा कीड़ा, नैनकड़ी फूंकणी सूं फूंकता जाणे कुणसा जंतर मंतर। काढ़ देवे दांत अर कान रा कीड़ा, फूंकता जाणे कुणसा जंतर मंतर। काढ़ ल्यावे बिलबिलावती सी लटां अर मेल र गिरायक री हथेली माथे मांगे पीड़ सूं मुक्ति री फीस। मेल र गिरायक री हथेली माथे मांगे पीड़ सूं मुक्ति री फीस। अर देख रो खिलको चाणचक सगळा देखणियां रे दांत कान में चालण लागे चीस अर रीळ। देखणियां रे दांत अर कान में चालण लागे चीस अर रीळ। उण बगत भाटो हो जावे मिनखा जूण। हथेली माथे सळपळ करती नैनी लटां सूं बेसी घणा मोटा झिंगुरिया। हथेली पर सळपळ करती नैनी लटां सूं बेसी घणा मोटा झिंगुरिया आपरा सगळा टेंटेकल्स काढ़ धंस जावणी चावे, धंस जावणी चावे घिस्योड़ी भाग रेखा वाली खुरदरी हथेली में। घिस्योड़ी भाग रेखा वाली खुरदरी हथेली में अळगा करती काया माथे रड़पड़ सड़पड़ कुरळावते हवस रे कीड़ा ने, काळजे राख अणदेखा करे झिंगुरिया ने, बा पाळे नशेड़ी सुहाग, बा पाळे नशेड़ी सुहाग। स्कूल जावता छोटा सुपना, धांसती उम्मीद ने, रीढ़ बाय रा लटां झिंगुरिया बिचाळे बा ऊभी है, बा ऊभी है, बा भरी पूरी सांवली लुगाई हाईवे रे बस स्टैंड पर। बा ऊभी है, रीढ़ सहित भरी पूरी सांवली लुगाई हाईवे रे बस स्टैंड पर। और एक दो रचनावां और है जिकी भी खासी खुरदरी है। लारले दिनां लॉकडाउन में आपां देख्यो एक दृश्य, जिका भी सुधी लोग है बांरी नींद उड़ाई वेला, के पटरियां माथे लोही सूं चिथीज्योड़ी, लोही सूं भर्योड़ी रोटियां ही। तो बिणने लेर मैं एक कीं शब्द मांड्या है, उम्मीद करूं आप ताई पूगेला बा पीड़, बा चिंता। एक इतिहास रह्यो है अनाज सूं रोटी बणन रो। एक इतिहास रह्यो है अनाज सूं रोटी बणन रो, लागे चोखी करारी खीरां में सिक्योड़ी। एक इतिहास रह्यो है अनाज सूं रोटी बणन रो, लागे चोखी करारी सिक्योड़ी खीरां में, के तवे माथे प्रेम सूं न्यातणे सूं फुलाई जावती, गळागच हो घी में या लुखी, माथे होवे गुड़, मलाई, शक्कर, बूरो, या चुण्योड़ी दाळ साग में, सईका सूं रोटियां नहीं बदळ्यो आपरो सुभाव। सईका सूं रोटियां नहीं बदळ्यो आपरो सुभाव। होवती रही है सगळी आफळ खेचळ, पेट भरण सूं पेट पाटण ताई। होवती रही है सगळी आफळ खेचळ, पेट भरण सूं पेट पाटण ताई। रोटियां बदळ्यो मानखै रो व्यवहार। रोटियां बदळ्यो मानखै रो व्यवहार, भूख सूं धायोड़ा ताई। पण रोटी रही सारस्वत सांच। पण रोटी रही सारस्वत सांच, मिनखपणे री जांच। रोटी कदी नी बदळ्यो आपरो रंग रूप। रोटी कदी नी बदळ्यो आपरो रंग रूप, सुहाई हर में सोनलिया रंग में। रोटियां जकी बदळ्या राज सिंहासन सूं लेर राज धरम। रोटियां जकी बदळ्या राज धरम सूं लेर राज सिंहासन तक, क्रांति करती, चेतना जगावती, नी बण सकी कोई पार्टी रो चुनाव चिन्ह। नी बण सकी कोई पार्टी रो चुनाव चिन्ह, ना छपी नोटां सिक्का माथे, ना किणी घोषणा पत्र में या कोई धोळ कागद में। ना छपी नोटां सिक्का माथे, ना किणी घोषणा पत्र में, ना कोई धोळ कागद, श्वेत पत्र जिसको बोलते हैं, धोळ कागद में। रोटियां बदळ दिया ताज अर निशान। रोटियां बदळ दिया ताज अर निशान, फेर भी किणी देश रे झंडे नी मांडी गई। फेर भी किणी देश रे झंडे नी मांडी गई। भूख रो संविधान तो बण्यो, पण रोटियां रो हक नी दिरीज्यो। भूख रो संविधान तो बण्यो, पण रोटियां रो हक नी दिरीज्यो। अपरोगी लागी आज, आई घणी ही लाज। जद देखी लोही बरणी रोटी, चिंथीज्योड़ी आस सागे। आई घणी ही लाज, जद देखी लोही बरणी रोटी, चिंथीज्योड़ी आस सागे। ठोकरां रुळती, ठोकरां रुळती, आज फेरूं होई है लाल, आज फेरूं होई है लाल। अब काळे रोटियां चीलां, अब काळे रोटियां चीलां, रेलगाड़ी री जिकी पटरियां है कि आज फेरूं होई है लाल, अब काळे रोटियां चीलां सूं उठे झंडे छपसी, चिल्लाटी मारती रोटियां सूखैला नहीं, बां कर लियो है रगत स्नान, बां कर लियो है रगत स्नान। और इणी भाव री एक रचना और है। रोटियां दो बगत री हो, रोटियां दो बगत री हो, थाने तो गोल नरम मुलायम कंवळी फूली फूली होवणो चाहिजे। रोटियां दो बगत री हो, थाने तो गोल नरम मुलायम कंवळी फूली फूली होणो चाहिजे। अणघड़ हाथां री हो के मोटी थोड़ी खुरदरी, पण स्वाद और सोरम सागी हुवे, पण स्वाद और सोरम सागी हुवे। चोपड़ीजे या लूखी चिगलीजे, चोपड़ीजे या लूखी चिगलीजे, थारो गुण धर्म तो भूख मेटणो हुवे, थारो गुण धर्म तो भूख मेटणो हुवे, पछे क्यों भूल र आपरो अस्तित्व चाल पड़ी सड़कां माथे? पछे क्यों भूल र आपरो अस्तित्व चाल पड़ी सड़कां माथे? पगां उभाणी क्यों होगी लोही झार? क्यों होगी लोही झार चेतना ने चूंटण सारू? क्यों होगी लोही झार चेतना ने चूंटण सारू? सुणो रोटियां, सुणो रोटियां, सावधान रहीजो। आज ताई लाशां रे पेटे सीकती रही हो, आज ताई लाशां रे पेटे सीकती रही हो, अर वोटां पेटे बंटती रही हो। पण थे बदळ रही हो आपरी तासीर, पण थे बदळ रही हो आपरी तासीर। थारी हत्या करणो सीख रही है कुर्सियां, थारो हाहाकार अणसुण्यो कर सके सत्ता रो मदमातो इंजन। थारो हाहाकार अणसुण्यो कर सके सत्ता रो मदमातो इंजन, पण थारी मौत नी रहवैला पड़ुत्तरहीण, पण थारी मौत नी रहवैला पड़ुत्तरहीण। कोई तो लिखसी चीलां माथे खिंड्योड़ी रोटियां री स्वप्न गाथा, कोई तो लिखसी चीलां माथे खिंड्योड़ी रोटियां री स्वप्न गाथा। सुणो दो बगत री रोटियों, सुणो दो बगत री रोटियां। और कीं रचनावां और आपरे सामी राखूं। किसान री बात है, किरसे री बात है, उणने मैं किण तरीके से कहूं कि लिखूं खेत री पाटी माथे, थे रचो आखरां रा भाखर, थे रचो आखरां रा भाखर, चितारो मन री रुमानियत, कविता रे संचे उगेरो प्रेम गीत। थे रचो आखरां रा भाखर, चितारो मन री रुमानियत, कविता रे संचे उगेरो प्रेम रा गीत। बायरे रे पंख सागे समदर री हिलोरां लिखो, अणगिण पोथियां बणाओ, नुवा सिलोक नीति रा, मिनखपणे री जूण जातरा रे चित्राम में भरो नेह रा इंद्रधनखी रंग। मिनखपणे री जूण जातरा रे चित्राम में भरो नेह रा इंद्रधनखी रंग। पण मैं माटी रो मोट्यार, पण मैं माटी रो मोट्यार, लिखूं खेत री पाटी माथे हूंस रे बरते सूं जरूरत री ओळ्यां। मैं माटी रो मोट्यार, लिखूं खेत री पाटी माथे हूंस रे बरते सूं जरूरत री ओळ्यां। बाजरी रे सिट्टा में रचीजे भूख री चावां, खड़ो काढतां बण जावे पसेव री गजल मत्ते ही, खड़ो काढतां बण जावे पसेव री गजल मत्ते ही। और तिरपत आत्मावां चितारे प्रीत रो महाकाव्य, तिरपत आत्मावां चितारे प्रीत रो महाकाव्य। मैं नी अवेर के रच सकूं प्रेम री पोथ्यां, मैं नी अवेर के रच सकूं प्रेम री पोथ्यां। दुनियावी उणियारे थे रचो भाखरां रा आखर, चितारो मन री रुमानियत कविता रे संचय। और मने लागे कि बगत हो रियो है विदा लेवण रो, पण उणसूं पहला, हाँ, एक रचना और मैं आपरे सामने रखणी चाहूँ। मने गाळियां भी पड़ सके इण कविता माथे, पण मैं बिल्कुल आ जिम्मेदारी लेऊं कि मैं लिख्यो है तो इण वास्ते मैं जिम्मेदार हूँ। जन सरोकार मंच रो इण मायने कोई योगदान नी है। म्हारी व्यंग है, बहुत बिल्कुल व्यंग है। सोशल मीडिया रा पीर। थरपीज रह्या है सोशल मीडिया मिंदर रा, मोटा नांव, मोटा पद, मोटा संपर्क, मोटा ही कद। थरपीज रह्या है सोशल मीडिया मिंदर रा, मोटा नांव, मोटा पद, मोटा संपर्क, मोटा ही कद। हाजरिया हलावे, घंटी झांझ भखावटे चढ़ावे, पीरां देवां री वॉल लाइक्स रा ठेंगा। हाजरिया हलावे, घंटी झांझ भखावटे चढ़ावे, पीरां देवां री वॉल माथे लाइक्स रा ठोसा, कमेंटां रा माळी पाना, बजावे थोथा गाल करे आरती, कूड़ी झालरां झणकारता, पीरां रो सगल फोटू, पीरां रो सगल फोटू, महफिलां में ऊंघता देवां री फोटू, सोशल मीडिया अपलोड करता कैमरामैन, चित चढ़िया कलाकार। चित चढ़िया कलाकार, पा जावे प्रमाण पत्र सुधी साहित्यकार रो, मांडता आपरा थान, उगेरे नित नेम सूं पीरां री चरण चंपी री राग चापलूसी। उगेरे नित नेम सूं पीरां री चरण चंपी री राग चापलूसी, सम्मान साहित्यकारां रे भारिये टसके कलम। सम्मान और सत्कारां रे भारिये टसके कलम, करण नी देवे उणने सांच री चूं भी। करण नी देवे उणने सांच री चूं भी, चूं चूं करता चूसा चूस रह्या है पीरां रो कथित जमीर। देवां री पोस्ट नुंवे पर्चे ज्यूं, देवां री पोस्ट नुंवे पर्चे ज्यूं, हलकारिया हाजरिया ठोके स्माइली री भचीड़ उपाड़ ताळ्यां। मन मन मोदीजता पीरां री हांसी गजल, पीरां री खांसी नज्म, अपान वायु भी गीत, रचे माचे पसरिया चेतना री रीत। सोशल मीडिया रा पीर रच देवे खांसता छींकता भी काळजयी साहित्य, लोकधर्मी क्रांति चेता शब्द, चुटकियां में बणावे हाजरिया रो भविष्य, चुटकियां में बणावे हाजरिया रो भविष्य, और कदेई घाल देवे एक आध टुकड़ो इनाम इकराम रो। लार लपकायां मूंडे मांय टुकड़ैल, लपक लेवे पीरां री वाणी सूं अवसर रा पगोथिया। लपक लेवे पीरां री वाणी सूं अवसर रा पगोथिया, राफां तिड़कायां भेळे फोटू में आवण सारू। पण जाणो हो, पण जाणो हो, सार्वजनिक वॉल माथे चिपे विज्ञापन, मर्दाना ताकत बढ़ावण सूं लेर गर्भ निरोधक गोळियां ताई। के सार्वजनिक वॉल माथे चिपे विज्ञापन, मर्दाना ताकत बढ़ावण सूं लेर गर्भ निरोधक ताई। भींतां थूके, पूंछे सेडो सड़क चालतो, करे गीली गंडकड़ो, पण पीरां री वॉल पावन पवित्र है। पण पीरां री वॉल पावन पवित्र है, और हाजरिया चमकावे उणने जीभां पाण, क्योंकि बे है सोशल मीडिया रा पीर, क्योंकि बे है सोशल मीडिया रा पीर। बहुत अच्छी रचनाएं पढ़ी हैं आपने। जी, जी, आभार आपरो। और आज के लिए आपसे विदा चाहता हूँ। जी। आभार आपका। आभार आपरो, हिये तणो आभार कि म्हारा जिका खुरदरा शब्द है बाने आप ओ मंच दियो और ई मंच रे माध्यम सूं लोगां रे ताई बात पुगेला।